जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं दामोदर प्रसाद जी की कथा। गिरे ठंडा ठंडा। हव, धमका का हे बिचारी जम्हाथे, कइसे करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये दारी छोड़त हंव, ये दारी नइ बतांव, हे नी? अउ जम्हाही तब अंगरी बताहूं मैं। हव, मोर एक ठन खासियत हे, मैं ऊंच ला देख के नइ कहंव। ऊंच ला देख के कबे घर चल दिही, का ठिकाना हे? त अंते ल देख के कथों मैं, अब एती ल देख के कहा त मतलब समझ जाए, ये डहर के हो। कइसे? अब एती ल देख के कहूं तुमन ला ना, त तुमन समझ जाहू एती के। अब मैं ऊंच ला देख के नइ कहंव, गड़बड़ हो जाही, चल दिही त मोरे घाटा हो जाही। त गा, वो समझ जाए, बात खतम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पति मिले त कइसे पति मिले? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। मोला पति देबे न महाराज, शिव जी ला आराधना करत हे। मोला पति देबे त धर्म ल धारण करने वाला हो। कइसे? राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी हो जथे, राजा राठी मन बर्बाद रथे। त कइसनो करके कृपा कर देबे, मोला पति देबे ते बने पति दे देबे। राजा मन, हाँ, जुआरी शराबी रथे। नंबर दुर्गा मैया की जय। सुंदर कौशल्या मैया आराधना करे लगे भोलेनाथ के, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर, 12 बरस पूजत त्रिपुरारी। 12 साल ले आराधना करबे ना, तब मन इच्छा वर प्राप्ति होथे। अउ तीन लोक 14 भुवन में शिव जी पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तरी डहर अउ लोक हे, हमरे सही आदमी अउ, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। अब नागलोक में शंकर जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में शिव जी के सर के पूजा, अउ तीन लोक 14 भुवन में समाए हे, एकरे सेती ओला बड़ा देवता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, अउ पूजा पाठ करके वापस आथे। कोन हा? भानुमति कौशल्या मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता पिता बइठे हे गा, भानुमान राजा चंद्रमती रानी बइठे रहा, तब पूजा करके आइस ना, तब माता अउ पिता के प्रणाम करे लगे। सबले बड़े देवी माता, जे जनम दे हे ते, अउ सबले बड़े पिता, सबले बड़े देवता, ओकर ले अउ देवी देवता कहाँ पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इकर आशीर्वाद मिल गे, तहन जीवन में चकाचक मजा हे, समझ जाओ। माता पिता का आशीर्वाद लो, तिरस्कार मत लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कहीं कहि दिस तोला नहीं, त ओला भगवान नइ टारय, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आशीर्वाद दिही तहू ल नइ टारय। काबर? उही माता पिता के गोद में तो भगवान खेले हे। कइसे? अब दई ददा ले बड़े कोनो देवी देवता होही वो? कइसे? ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता अउ पिता, हे नी? अब बहू मन बर सास अउ ससुर, काबर? तोला त कन्यादान कर डारिन, अउ ससुर के गोद में बइठार दिस, आज ले उही तोर पिता बन गे। कइसे? त ओकरो सम्मान करा, वहू मन माता पिता हे। वो तो जनम ल दे दिस अउ बेटी ल बिदा कर दिस, अउ बिदा कर दिस तब जीवन भर तो तोला ओकरे सानिध्य में रहना हे। तब बहू मन बर सास अउ ससुर घलोक माता पिता हे। हव, अउ अच्छा सीख ल दो बेटी मन, बिदा करत हव, तब बिदा करे पहिली माता मन, त गरीब घर के बेटी अमीर घर जाय, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। हर बात में अपन दई घर के बड़ई मत कर। हव, एमे जीवन बिगड़थे, मैं बता देत हंव। भाई तोर भले बड़े घर जनम हो गे, लेकिन तोर भाग में छोटे घर आना हे, गरीब घर आ गे, त जइसे पति राखे तइसने समय बिताव। त कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओहा बोलेरो ले हे ते हमर माँ घर। तो तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे रे बबा। कइसे? हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई। हाँ, अब जे जादा दई घर, दई घर कथे, वो मरथे। वाह, काली कथा नइ सुने हव? सती दई घर, दई घर किहिस ते मरिस नी। हव, जे जादा दई घर, दई घर कही नी, त ओकर बबा नइ बाँचय, मैं बता देत हंव। सती असन मर गे, हमर तुंहर कहाँ बाँचबो? कइसे? त पति जइसे राखे तइसने समय बिताव, हर बात में अपन दई घर के बड़ई मत कराव। हव। ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहे हंव, नावा नेवन्निन के तलाक हो गे गा। उद्दे कोर्ट मैरिज होय रहिसे, हफ्ता बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाई नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौनल कते राखही वो। कइसे? इहाँ एक दिन नी नहाबे तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी तो एडवर्टाइज चलत हे गर्मी में। हव, वो बस में अइसे खड़े रथे, डंडी ल धर के एक झन, एक झन कतका फीजे रथे पसीना में। वो लस ले ब्रेक मारथे नहीं तो बौना आदमी बीच में झपा जाथे। हमन 1 मिनट के बदबू ल नहीं सहे सकान। कइसे? अब वो सत-सत दिन ले नहीं नहाही ते माईलोगन ल कोनो राखही? कइसे? तो जीवन में सुमति राखव, अउ सुमति रथे तेकरे घर में संपत्ति के निवास होथे। अजी बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या पूजा करके आ गे, माता पिता रहत तेला प्रणाम करे लगे, "प्रणाम माता जी, प्रणाम।" अब बेटी सज्ञान हो गे हे ना, त माता अउ पिता ल फिकर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "महाराज, बेटी सज्ञान हो गे वो, अउ कन्हो डाहर ले कोनो राजकुमार आ जातिस, तेकर हाथ ल पिंवरा देते।" तब तो भानु महाराजा कथे, "तोला का फिकर परे हे?" कइसे? "अरे, एकर रिश्ता तय हो गे हे।" "आई, कब सगा रिहिसे?" कथे, "तोर अउ मोर बिहाव नहीं हो रहिस तब के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे, कइसे गोठियाथो महाराज? अरे, बर बिहाव होही तब बाबू नोनी आथे, अउ सज्ञान होही त रिश्ता तय होही। अउ तोर मोर बिहाव नहीं होइस, अउ कइसे रिश्ता तय हो गे?" कथे, "सुनत रह, अयोध्या के राजा महाराज अज, अयोध्या के राजा महाराज अज, अउ मैं दोनों जना मन गुरुकुल में पढ़त रहे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे गुरुकुल ले निकलेन ना, त दोनों झन प्रतिज्ञा करे हन वो, "इहाँ ले जाबे तहूँ राजा बनबे महाराज, उहाँ ले जाहूँ महूँ राजा बनहूँ।" कइसे? हाँ। अब तोर घर बेटी आही त मोला देबे, अब मोर घर बेटी आही तब तोला दूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई त हमर घर तो बेटी आहे, अब अयोध्यापुरी में उहाँ बेटा आहे, अई ते कइसे जाने? त छट्ठी में गे रहेन त नहीं जानबो। कइसे? मुही ल बेटी ल दे लाग। अई अयोध्यापुरी में कथे हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कब जाहूँ महाराज रिश्ता तय करे ला? कथे अब काली जाहूँ, आज मंझनी मंझना काला जाहूँ, ओतका दूर जाना हे अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो रात्रि विश्राम करिन, होत बिहनिया राजा निकालिस घोड़ा, सीखे पढ़े घोड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जी हो, फर फर करत घोड़ा, घोड़ा में बइठिस अउ भानु महाराजा अयोध्यापुरी बर चले लग गे दादा। मोर बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में जइसे पहुंचिस हे, द्वारपाल मन खड़े रहय गा, टोपी लगाए, खांखी पहन, अउ भाला ल कटमट कर दे हे अइसे। राजा घर के बात हे, काबर? अउ ओला जल्दी खा, हमर मुंह ल पंछात हस। अब एती हमन गात हन, वो चाटत हे। हमन ला कइसे लागत होही, तेला हमन जान। ओला चपक, बाद में नहीं खाते, गोबर चोटी नहीं तो तमाशा कर। ता, हाँ, ले चपक दे, ओला बाद में खाबे। ता, आघू में उसने चाटत रही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, राजा द्वारपाल मन कटमट कर दे हे, भाला ल अइसे, टोपी लगा हे। हाँ, देखिन राजा तब स्वागत करिन, "आओ, आओ महाराज, कहाँ से आगमन हो?" जाके राजा ल बता दो भइया कि दक्षिण कौशल से भानु महाराजा आहे कहिके बताहू। तब तो द्वारपाल मन किहिन, "राजा साहब की जय हो।" "का बात हे रे तू?" कथे, "महाराज, दक्षिण कौशल से एक झन राजा हे, ओकर नाम भानुमान।" "अरे, मोर मित्र हे वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत के थाली सजाओ, चलो की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत।